मैं ज्यादा पढ़े लिखे भी नहीं हूँ, लेकिन आज तुंहर आशीर्वाद के वजह से आज ये मुकाम तक के पहुंचे हंव, एखर लिए धन्यवाद। मोर जीवन सार्थक हो गे। काबर? क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। अरे, ये मुकाम तक के पहुंचे बर बड़े बड़े संत महात्मा, बड़े बड़े गौंटिया तरसथे। एकरे सेती कथों, आज मोर जन्म सफल हो गे। बड़े बड़े गुरुदेव के सामने में आज मोला ये मौका मिलिस। अउ आज भगवान श्री कृष्ण के जन्म के दिन हे, आज ओखर जन्म उत्सव, कल ओखर जन्म उत्सव मनाही। आज वही बेला में आज राम कथा रूपी गंगा आज ग्राम बघमरा में बहात हे। अउ ये राम कथा अइसन कथा हे जी, तन मन धन सबो ल धर के बइठबे तब राम कथा समझ आही। काबर? सती धोखा खाय हे। एक बार त्रेता जुग माही अउ शंभु गए कुंभज ऋषि पाही। बइला म बइठ के गिस ओहा। कहाँ ले उतर के? ऊंचाई ले। कैलाश पर्वत के फीट ऊंचाई रहिस, ले भला बंदा नाप के देख। अब भगवान शंकर कोन हे? काल के महाकाल। तेन हा कुंभज ऋषि के आश्रम में जाथे बइला म बइठ के, हे सती दाई, चल वो, चल वहाँ राम कथा सुनबो, सत्संग करबो। लेकिन सती गिस तो गिस, लेकिन भवानी हे, लेकिन शरीर बइठे रहिसे, मन नहीं रहिसे। यहाँ तक कि वो राम के परीक्षा ले रहे। अब ये रामचरित मानस अइसन कथा हे, दाई ददा हो, थोरे मन के बड़े बड़े ज्ञानी कथे, ये दर्पण हे। रामचरित मानस का ये दर्पण, एक ठन दर्पण में देखबे, का देखबे, जानथस अपन पूरा नाक कान सब चीज ला देखबे, लेकिन दर्पण झूठ नहीं बोले, दाई ददा हो। बोलथे का? नहीं बोले। नाक जिही मेर हे तिही मेर देखाही, पीछू डहर नहीं देखाय। वइसने रामचरित मानस रूपी दर्पण, जेमे अपन चरित्र ला निहार सकथस। रामचरित मानस ला का कथा कहे जानथो? रामचरित्र हा व्यवहार के कथा हे, श्रीमद् भागवत महापुराण मोक्ष कथा हे, अउ महाभारत वियोग के कथा हे। ओकरे सेती रामचरित मानस ला गंगा तक कथे, गंगा। काय रूपी गंगा हे जानथो? पानी रूपी गंगा हे अउ शब्द रूपी गंगा हे। एक ठन गंगा जल ला नहाए बर जाबे त 5000 तोर जेब में पैसा धरबे, तब गंगा नहाए जाबे। कई झन केवट ला ते पालबे उहाँ। लेकिन दाई ददा हो, ये रामचरित मानस अइसन गंगा हे, एमे बइठे बइठे तर सकथस। बाबा जी हा कलयुग ला काय कथे जानथव? कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। अतेक सरल कलयुग हे बता, अतेक सरल। सोच के देख, द्वापर युग में जाके देख, द्रौपदी के चीर हरण होथे, वो महासभा में कोन न कोन बइठे रथे। आज के डेट में कलयुग ओखर से अच्छा हे। एकरे सेती कथे रामचरित मानस रूपी गंगा। अब ये गंगा ला चार घाट में हे, चार घाट में, चार घाट के माध्यम से सुन सकथस रामचरित मानस ला। पहला घाट, भगवान शंकर माता पार्वती कैलाश पर्वत में बतात हे। दूसरा घाट, गंगा के घाट में याज्ञवल्क्य हा भरद्वाज ला राम कथा सुनात हे, दाई ददा हो। अउ नीलगिरी पर्वत में पक्षीराज गरुड़ ला काग भसुंड राम कथा सुनात हे। अउ इही कथा ला कलयुग में बाबा तुलसीदास हा मणिकर्णिका के घाट में काशी में सुनाय हे 88,000 ऋषि के सामने में राम कथा। अउ जब राम कथा सुनाइस ना, तब बाबा जी कहाँ चालू करिस? शिव पुराण से चालू करे नहीं राम कथा ला, पार्वती जन्म से। तब भगवान राम के जन्म बताय हे। काबर? बाबा जी कथे, अरे ये जीवन में श्रद्धा रूपी पार्वती के जन्म नहीं होही, तब तक ये जीवन में ज्ञान रूपी राम के जन्म कभी जीवन में हो नहीं सके। माता पार्वती कोन हे जानथव? विश्वास के रूप प्रतीक हे, वह श्रद्धा के प्रतीक हे, अउ भगवान शंकर विश्वास के प्रतीक हे। अउ दोनों के कथा, अउ दोनों हा जब तक तोर जीवन में श्रद्धा अउ विश्वास नहीं होही, तब तक भक्ति नहीं होय, वैराग्य होय ना भक्ति मिले। अतना के होना ये जीवन में अति आवश्यक हे। जब तक तोला विश्वास नहीं होही। अवंतिन ल बाई ल मड़ाय हन, हमर पर विश्वास हे नहीं भाई, नरियर फोड़त हन नहीं भाई, विश्वास हे तब नरियर फोड़त हन। जब तक हमर जीवन में राम कथा रूपी गंगा के विश्वास नहीं होही, श्रद्धा नहीं होही, तब तक भक्ति, ज्ञान रूपी राम के जन्म नहीं होय। ज्ञान रूपी राम, वैराग्य रूपी लक्ष्मण, ये सब के, अउ भक्ति रूपी माता जानकी। राम कथा अइसन कथा हे जी, चार वेद, 18 पुराण, छह शास्त्र अउ नौ व्याकरण के निचोड़ हे रामचरित मानस। कोई डहन ले जोड़ ले, हर डहन कॉन्टैक्ट हे। श्रीमद् भागवत महापुराण के कथा, रामचरित मानस के कथा, राम जनम ल तउल ले अउ भगवान श्री कृष्ण जनम ल तउल ले, अतने फरक हे। राम के जनम ह दिन के 12 बजे होय हे, भगवान श्री कृष्ण के जनम रात के 12 बजे होय हे, भगवान राम के जनम ह महल में होय हे, भगवान श्री कृष्ण के जनम कारागार में होय हे। ओला सबो झन जानथो। ओकरे सेती कथे रामचरित रूपी मानस एक घाव ते सुन, एक ठन अंक में सुन, एक एक शब्द ला देख ले। कई झन का कथे जानथस, चल न जी बगभरा में मानस संगोष्ठी होथे, सुने ल जाबो। छोड़ ना यार, हमारा तो बहुत टाइम है, अभी तो उमर है, त कते दिन में डोकरा होबे त जगह म नहीं बैठ सकबे, तब ते राम कथा सुनबे, सत्संग करबे। सत्संग करबे। अरे ये जीवन के कल्याण तो इही में हे जी। ये मनखे तन हे ना, अउ वार्षिक पेपर हे, एमे डिग्री कमाना हे कर्म रूपी। बाबा जी अउ का कथे, 2 मिनट भजन के बाद। बोलो सियापति रामचंद्र की जय।